ता कौन खाऊनु लंका खा भल लगे मीठा मीठा लगे खा पुड़ियो नहीं मीठा लगे काश्मीर लंका जे काश्मीर लंका मीठा लगे काश्मीर लंका जे ता खाऊ ना गो काश्मीर लंका मीठा लगे खाऊनु काश्मीर सेरा उड़ीसा लंका खाई एटा काश्मीर लंका अरे उड़ीसा लंका खाई पड़ा एटा काश्मीर लंका मीठा लगे खाऊनु तू खा खाऊनु खा खा कौन है सेबू बहुत बड़ा हबू